रे बबलू, या चलम होगी, के हो गया? होक्का ए कोनी ल्यावै भर की। करड़ा काम सै माणस तेरा तो, है। के हो गया? के हो गया? कोई तो आराम तै बोल जाया करे, फेर भी अपणा बेटा है, सारी हाण खाऊं पाड़ू राखी जागा। बेटा, शर्म आवै है मन्नै गाम में। तू 6 फुटी अर मैं 6 फुटा, वो के जाम गया मेरे बलातिया। ओ हो हो। लोग कहवैं हैं मन्नै बाहर लिकड़ण दिए। हद होगी। अरे भी एक घंटा हो गया हो ना जाए, वो होक्का कोनी भरया जांदा। अच्छा, एक भी लात का उसका खोट सके? जो मालक नै शरीर दे दिया नै, वो दे दिया, टाबर नै टोट ना मारया कर सारी हाण। के बाबू? के बाबू, सारी हाण छो मारै है, बड़ी मुश्किल तै आग बणाई। धुम्मा में आग फूट ली, पी ले होक्का। किते ना तन्नै अग्नि चेतन करया, तेरी माँ गोसा दाब के आई थी सवेरे। इसा गोसा दाब राख्या था बाबू, सलके कोन रहा था वो। तू सारी हाण छोरे पाछै ना पड़या कर, तन्नै कई बार कह राखी सै। मेरा बापू की आदत खराब हो ली, सारी हाण छो में आए रहे मेरे। अरे इसकी तो शुरू की सै बेटा न्यू, आज कोनी हुई आदत खराब। इब तू न्यू बता, चा पियोगा, होक्का पियोगा, क्यालका क्यालका हो रहा था? देख माँ बेटा के बड़बड़ाण लाग रहे हैं, चा पी के होक्का पीऊंगा, के स्वाद चा बणा राखी बहू नै। फेर इतनी देर में धर लिया और आराम तै। माथा पच्ची करया बिना तन्नै भी रंगत कोनी आवै। देख, माँ बेटा एक होक्का की तो कही थी कि ये सर पै चढ़ गए। मेरी तो भाई घरां कोन चालै, पंचायत में ए चालैगी। पंचायत में चालैगी? चालैगी कोनी, चालै है। 52 गामां की पंचायत में मेरी एकला की चालै है। चालै है ना, तो रोटी भी उड़ै खा लिया कर तू। तेरी तो घणी चालण लागी माणस। अपणी औकात नै ना भूलेगा लड़े दिनां नै। फेर किमे घरां माड़ी ही भी कोन चालण द्यो मेरी। तो इसका मतलब तू उड़ै पंचायत में मारै फाके, वो घरां कोन चालै? घरां तो घर के हिसाब तै रहणा पड़ेगा, के पंचायत कोनी अड़ै आ। माँ, यो थारा महाभारत वाला न्यू छड़े रहेगा। मैं जाऊं दुकान में। सैनी, मन्नै भी बेरा है, घरां घर के हिसाब तै चालैगी। अपणा भी बहू बेटियां का घर हो रहा है। तो उरै आराम तै बोल्या करे, रोटी खाणी है अपन बहू बेटां का हाथ की बे, समझ गया नै? हाँ, आजा बेटी। कॉलेज में जाऊँ, किराया दे देंगे। अच्छा, किराया कै रुपया लागेगा बेटी? 100 रुपये दे दे बाबू। 200 दूंगा मैं बेटी नै, किमे खा लिए फल फल। ले बेटी, आजा, आजा। ले, ले, ले जा। क्यों, तू इसी मरणी खागड़ी की ढाल नै कुकर देखै है, टक्कर मारेगी के? मैं तो टक्कर कड़ै मारूंगी, कड़ै औकात सै। मैं न्यू कहा करदी, छोरे नै पढ़ा ले, पढ़ा ले, पढ़ लिख के नौकरी लाग जा नै। बेटी मांगै है 1 रुपया, दे तू 100 रुपये। बहू आ रही है, अर भी छोरा तू पाई पाई का हिसाब ले है। सैनी, लेणा पड़या करै हिसाब, छोरा के बेरा कित गलत लाइन में बड़ जेगा। और हाँ, रही बात अपणी छोरी की, छोरी नै तो पढ़ा लिखा के मैं कल्पना चावला बणाऊंगा। हाँ, कल्पना चावला तो बणा देगा, मन्नै बेरा है तू। फेर इसनै किमे काम धंधा भी सिखाण दे। बहू आ रही है नै, दे सारा काम करै है। या के करेगी तड़कै जाके उड़ै? गाल दिवावैगी मन्नै, न्यू कही माँ रांड नै के सिखाया था। अरे फेर के बात होगी, दोनों नणंद भाभी करी जांगी। आगे भाभी जागी छेती। आड़ै तो सिखा देगी। तू तो एक बात तो, अब तू माड़ी बात कह दे सैनी, तू तो नाराज हो जे है। नाराज का मतलब कोनी हो, बाळक नै लखण के लावण की बात सै या, पढ़ ली घणी। तो तू भी कह दिया करे, वो बढ़िया नै कह दिया कर किमे, इसनै कह दिया कर, दोनों नणंद भाभी करी जांगी। आए माँ, तन्नै पढ़ती लिखती अच्छी कोनी लागदी। अर बाबू, या मेरी माँ तो मेरा न्यूए दिमाग खाए जागी। मैं जाऊँ कॉलेज में, मेरी बस का टाइम हो रहा है। हाँ, तू जा बेटी। और किमे और जरूरत सै के पीसे पैस्यां की? ना बाबू, देख कुकर देखण लाग रही थी मेरी माँ। इसनै देखण दे तू, तू जा कॉलेज में, इसनै तो बड़मा मैं ही करूंगा। आँख फोड़ दो, कटै रांद। फेर छोरी कानी न्यू पड़ पड़ के देखै है। अच्छा, छोरी नै मन्नै पाली होगी, तो के मेर लिया करै सै? बिगड़्या करै बेटी, सर पर ना चढ़ाओ घणी। बाबू, मैं जाऊँ दुकान में। हाँ, जा बेटा। सैनी, बाळकां के धोरै न्यू बोलणा पड़्या करै थोड़ा, हाँ, बाळकां नै दाब के राखांगे। एक बात तो सै, छोरे में बेटी में तो फर्क घणा ही राखै सै। तू भी सैनी समझदी ए कोनी। बेटी तो कदे तै लाडली कोडली होया करै। होया तो करै सै, फेर इतना नहीं करणा चाहिए जितना तन्नै कर राख्या है। बेटी पराया धन होवै है। बेटी नै पाल पोस के आप ब्याह थ्या के भेज दे, बेटा तो अपणे धोरै ही ना रहेगा। उनको जानती देखिए, चौपड़ चौपड़ बात लाण लग गया है, कसम न्यू तो मैं तेरे गैल कदे तै लाऊं हूँ, अर बुढ़ापा में और भी है जो हाँ, घणा हो गया तेरा तो। हाँ। ल्या कप दे दे, ल्या। ले, ले जाए उधर। अरे ले, मैं एक बार खेत कानी जा आऊं हूँ। जा आ। अर तावळा आइए कदे बीच में। अच्छा। पंचायतड़ा जोड़ के खड़ा ना, मैं जाया हूँ, ले यो आया बस मैं। अब बेरा नहीं। तू कॉलेज में एडमिशन ले ले ना, नू रोज रोज क्लास मिस होई गई ना, तो पंगा हो जावेगा एक दिन। देख, मैं तो कॉलेज में एडमिशन ल्यूं कोनी। अर रही बात तेरी, तो कॉलेज आले तन्ने फोन करी जाया करे, किमे कोनी होंदा इनते। उनने जब भाई होर ने बेरा पाट गया ना, वो जीता मार देगा मन्ने। वो तेरा भाई ने, तेरा भाई से इतनी मित्रता ला रखी के फिर मन्ने? वो बात तो ठीक सै, आपने लागे मित्रता, जो उन्ने बेरा पाट गया ना, तो दोनों ने जीता मार देगा वो। दोस्त मेरा वो, मेरे पै आंधा विश्वास करे है, किमे ना करे वो। कई दिन हो गए गोसे संभाले हूँ। यो कौन बोले है? आवाज तो जाणी पिछाणी लागे है। म्हारे घेर में कौन आ गया? जाके देखणा पड़ेगा। ठीक सै, भाई ने तो तेरे पै विश्वास है। मन्ने मेरे बाबू का और भी घणा डर लागे है, वो तो मन्ने काट के दाब देगा। बादल गरज्या करें ना, वो बरस्या ना करें कदे भी। मेरा बाबू इसा कोनी, जिस दिन बरसेगा ना, उस दिन तो ओले पड़ेंगे। भाभी। पूजा, तू रे? अर तू के करे उरे? के यो तेरा कॉलेज है यो? बोल। भाभी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, घरां ना बताइए। भाभी, मैं इस छोरे तै प्यार करूँ हूँ। तन्ने बेरा तू के बोलण लाग रही सै? प्यार करूँ सूं। तन्ने बेरा कोनी पूजा उसके गेल के रिश्ता है? बहन भाई हो थाम। भाभी, नू ना बोले, एक दूसरे ने पसंद करां हम, कोनी रह सकदी मैं उसके बिना। तन्ने जमा ए शर्म कोनी आई? तेरे भाई का दोस्त है वो। चल घरां, आज तो तेरी क्लास लगवाऊंगी, चल। चाल भाभी, नू देखे फिर क्लास किसकी लागेगी? के बात है, क्लास तो तेरी लागेगी। भाभी, मेरी तो तू क्लास लगवा देगी, ब्योंत अपना भी देख लिए। हाँ, तेरा ब्योंत भाभी, सारा बेरा मन्ने तेरे करतूतां का, किस तै बात करे अर किस तै नहीं करे है। किस तै करूँ हूँ? वो छोरा अपने घरां आवे है ना, वो तेरा ही मारे आवे है। मैं तो किसी तै बात ना करदी, खुद की गलती लुकाउण खातर मेरे पे ना आरोप झाड़े तू। मैं गलती कोनी लुकाउंदी भाभी, जो सच्चाई है ना, वा ए बताण लाग रही सूं। अर चाल घरां, तू क्या चाल लगी, मैं लेके चालूंगी, आजा। पूजा, तू सोचे इसी कोई बात कोनी, देवर लागे तो हंसी मजाक कर लें तो के बात होगी? भाभी, इसी बालक कोनी मैं। भाई दुकान पर जांदे सारा सारा दिन फोन चाले तेरे, हंसी मजाक कोनी होया करे। पूजा, तन्ने मेरा बेरा पाट गया अर मन्ने तेरा। चल फिर। के कहना चाहवे इब? समझ जा के कहना चाहूँ हूँ तो मैं। सोच लिए? सोच लिया, चल घरां चलां। ठीक सै तो चल। चल। भाई दुकान पर चला जा। हाँ। बाबू पंचायत में जावे सै। माँ ने लुगाइयां तै फुर्सत कोनी। या बात तो सही है। कौन रोकणिया सै? कोई कोनी। अरे, एक बात बता। हाँ। माँ जा ली के घरां ए सै? माँ तो कदे गई थी सवेरे। नू कदे कॉलेज में तो या उल्टी कुकर आ गई। ना, ना, मैं घेर में आई थी, जदे चली गई थी माँ तो। अच्छा। और मेरे जाए पाछे फिर भी बोले थे किमे? ना, ना, जद तो किमे कोनी बोली। बाबू भी बाहर चला गया था। और माँ भी। फिर मैं इन्हें आ गई घेर में। मैं घरां जाके फोन करके उसने बता दूँ, डरण की बात कोनी, कदे डर रहा हो। हाँ, बता दिए, कदे घबराहट में उसके दस्त लाग जा। भाभी, तन्ने तो काढ़ ए दिया था जी उसका, देख्या नी कुकर डर के गया जमा। चाल जल्दी जल्दी, चाय बना के पीवांगे दोनों ननद भाभी। और आज सारी बात आड़े खत्म करेगी के? ना, ना, चल, उड़े बैठ के बतलावांगे चाय पींदे पींदे। हेलो। हाँ, के रहा? के रहा था, पागल हूँ, डर रहा है तू तो। हाँ, बावली हो रही है। और तेरी भाभी माँ ने ढाणी डलाई थी मैंने। अरे, बावली कोनी हो रही, भाभी तो मैंने सारी बात बता दी। भाभी भी तो किसे तै बात करे है, उन बातां का मन्ने बेरा था। हैं, सच्ची? हाँ, और इब आगे क्याएं चीज की दिक्कत ना मानो, इब घर आण जाण में भी दिक्कत कोनी हो, भाभी पूरा साथ देगी अपना। साथ तो भी इनका मन्ने देना ही पड़ेगा, अपना जो बेरा पाट गया इनने। चिंता ना करे, तू न्यू ही साथ दे ही जा इनका, अर कोई दिन साथ दे ही जागी तो अपना भला ही जागा। हाँ। बात तो सही कहो हो आप। समझ आई ना तो तू। और के, जमा ई बावली लगा ली के? अरे, बावली तन्ने। हाँ, बोलो। समझ गई, समझ गई तू। और समझदार नहीं, सारा ही काफी है। हेलो, हाँ, ठीक सै इब, तू निश्चिंत हो जा, और शाम नै आऊँगी मैं घेर में, बाबू आण आला हो रहा घरां। ठीक सै, मैं काम करूँ हूँ, फोन नै धर दे। ठीक सै। ठीक। पूजा, हाँ भाभी। बात होगी तो चल काम कर ल्यां। के काम कर ले भाभी, मेरा तो जी ए नहीं करता काम करण का। अच्छा, जी तो मेरा भी कोनी करे, लेकिन के करां, काम तो करना पड़ेगा। इसा जी करे, एक बारी और फोन मिला ले उसके धोरे। तू बावली हो रही है के? माँ भी आण हो रही सत्संग में तै। या बात तो ठीक है भाभी, माँ की तो भी सौ पै सुई जा रही है मेरे कान तै। भाभी, बाबू आ गया, मैंने फोन ले, छड़ दी, मेरे हाथ में फोन देख लेगा तू। पूजा है। हाँ बाबू। के करे है? किमे ना बाबू, आई थी कॉलेज में तै। अच्छा, वार ए कर दिया आज? बस आके बाबू लत्ते बदले हैं, वार तो के होगी, बस कोनी मिली थी। हाँ, ये बस आले भी आजकल बेटी रासे हो रहे हैं। तेरी भाभी कित गई? काम लाग रही है बाबू। और तेरी माँ भी कोनी दिखती? माँ तो आई थी मैं जब की, है ही कोनी घरां। अच्छा, तो किमे चा चू बनवा लो बेटी, चा चू पीवां। बैठ जा बाबू, मैं बना दूंगी चा। ना, तेरी भाभी बनावेगी। कोई ना बाबू, मिल बांट के करवा दूंगी। माँ सवेरे भी कहवै थी काम तो कोनी कॉलेज में तै आई है, आ री थी कि, अरे तेरी भाभी बनवा। चल, मैं भाभी ने कह दूँ फिर। हाँ, कह दे चा। अब मैं बैठक में बैठा हूँ इतने। ठीक सै बाबू। रे बेटा हिमांशु, ओ हिमांशु। हाँ बाबू। अरे बेटा, किमे माड़ी मोटी सुन भी लिया करो, भीतर बड़े रहो 24 घंटे। के सुणां बाबू? हाँ, तो मैं हेला मारण लाग रह्या उरे, बता। फिर तन्ने दूसरा रुक्का मारे, तन्ने तो मार ए लिया। बेटा, बात न्यू सै। बोल। मैं तो, मेरे तो आग बळे। मन्ने तो या गैस आली इसी आदत पड़ी है बेटा, बस गैस बिना काम चालै ए कोनी। एक बात बताऊं बाबू? हाँ। जब गैस की रोटी ना खाओगा ना, हाँ, तो 2 दिन फालतू जी लेगा तू। बेटा, के करूं, या बाण पड़ गई मन्ने तो। अरे या छुटे कोनी। और मैं दिहाड़ी करके आया था उड़े 2 दिन बेटा, ये ले रपिये, अपना वो सिलेंडर पड़ा है उड़े दुकान में, वो ठा ल्या। मन्ने देश साधन चलाना कोनी आवे। बाबू, फिर सिलेंडर कल ले आवांगे, के आज लाना जरूरी सै? और फिर मैं न्यू कहूँ था, मन्ने भी 500 रुपये की जरूरत थी। बेटा, ये 2 दिन दिहाड़ी काट के मुश्किल तै ल्याया सूं, ठीक है? और तू क्या करेगा बेटा 500 रुपया चल? बाबू, मन्ने के जरूरत कोनी पड़े रुपया की, मन्ने भी तो सौ काम हो है। बेटा न्यू करे, आज तो सिलेंडर ल्या और मेरी पेंशन आ जाएगी 2-3 दिन में, जितना देंगे, ठीक है? ठीक सै बाबू, ले आऊंगा। वो न्यू करिए बेटा, आंदा मैं डॉक्टर ने कह के आया था, मेरी दवाई पड़ी है, क्योंकि मेरी तबीयत सी खराब हो रही है, आंदा वो भी ठा ल्याइए। ठीक सै बाबू। ठीक है? ठीक सै, ले आऊं। हाँ। ले बस भाई, खाते ने खून पी लिया, उधार उधार कट्ठी हो रही है, पीसे को देने की नहीं करता। आज फिर सुणे सै के? हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, थमने बेरा तो सै मेरे भाई का ब्याह सै। हाँ, तो बेरा हमने, किसी बावली बात करे है? बेरा है ने, तो थाने न्यू भी बेरा होगा कि मन्ने जाना है। हाँ, तो मैं कद नाट्या, चली जाइए। हाँ, तो आज जाऊँ मैं, 15,000 रुपये दे दे। 15,000? इसा के करे 15,000 का? हाँ, 15,000, 15,000 की तो मेरी साड़ी साड़ी आओगी। 15,000 की साड़ी ले आओगी, इतनी महंगी? हाँ, महंगी तो बेरा नी कितनी कितनी आवे है, मैं तो फिर भी 15,000 रुपये मांगू सूं। मेरे तो रखड़े हैं 15,000, मेरा सारा हिसाब बापू ते दे दूँ हूँ। ओहो, बाबू के आज्ञाकारी, ब्याही मैं तेरे आ रही सूं, बाबू के कोनी आ रही, रुपये तो तेरे पे मांगूंगी मैं। फिर क्यों इसे लाल पीली हो रही है? बापू को लेके दे दूंगा शाम ने। शाम ने के काम आए, जाना तो मन्ने ईब सै, मैं ना हालूं तेरी माँ धोरे। क्यां तै, तन्ने के माँ खावे है, पीसे तो लेने हैं तन्ने। पीसे मांगण की जगह बेरा नी के के सुणाओगी मन्ने। तो ठीक सै, तो मैं लेके दे दूंगा। हाँ, तो ल्याके दो जाओ इब्बे मन्ने। कल पंचायत में गए थे, के रहे हो? के रहा था, दोनों भाई है। हाँ। कटके मरण का काम हो रहा है। एक किल्टुए की नाली है, वो छोटला बडला नवा एक किल्ला की नाली कोई नहीं दिंदा। चौकी थाने में घणे लाग जाएंगे, वो नाली पक्की बनने में थोड़े लागेंगे। फिर मान गए? ना, किसे मानने थे। आखिरी में राम राम है। रे, रे, राम राम है मनसू, आजा बेटा। आ गया तो। ठीक सै? बढ़िया है। किसका रोला माच गया? वो ओड़ा फत्ते होर का रोला माच रहा है खेत में। अच्छा। वो छोटला नाली लेवे है, वो देंदे कोई नहीं। तो ओ, राम राम भाई जी। बबलू। राम राम। ये बात सै, तो कई दिन में देखा कि मैं। अरे। देख ले ताऊ। यो तो रोज आवे है, तू कोनी दिखदा? यो दिखे क्यूकर, यो दुकान में रहे सारा दिन। बस। ताऊ, रुपये कूटे मोकले, ज्यां तै कोनी दिखदा मैं इसने। भाई। किसे रुपये कूटां थे यार, उधार फंसी पड़ी है। हाँ। सामान ले जा, रुपये का देने, अगला महीना देवांगे। भड़क ना ले भाई, रुपये मांगण कोनी आया, ऊं आया हूँ मैं तो बैठण खातर। हिमांशु, या के बात कही बेटा, रुपये की तेरे तो अच्छे सै रे, कितने मांग बेटा, न्यू कह अगर घरां नहीं है ना, तो भी तेरा ताऊ तेरी खातर तो ल्या के दे देगा। ना ताई, मन्ने रुपये कोनी चाहिए। रे, बावला बेटा है मानसू, तन्ने चाहिए तो भी बता दिए, मैं तो तन्ने मेरा बबलू बरगा मानू हूँ। इस बात का तो बेरा है ताऊ, जदे मैं थारे घरां आऊँ हूँ। रे बेटा, घर तो तेरा ही है, चाहे रात नै आ अर चाहे दिन में आ, बबलू में अर तेरे में के फर्क सै? ठीक सै मानसू, तू बतला ले तेरे ताऊ गेल, मैं दुकान पर जाऊंगा, और है। अर माड़ा हो बही खाता दाम रखिए। ताऊ। ऐ के बही खाता आली लगी रे सै। भाई, हैं? बालक सै, कदे भूल चूक हो जी। ठीक है मेरा ताऊ, रुपया का लेन देन बेरा होना चाहिए सारा। या तो सही है, और तो जाण दे, तेरा बाबू ठीक सै के, बीमार सा रहा करदा? ताई, इब तो ठीक सै बाबू, अर फेर पहले तै घणा आराम सै, हांडा फिरी करण लग गया इब तो। बेटा, बीमारी तो कोनी तेरे बाबू कै, बीमारी तो तेरे लिए सै उसकै। न्यू सोचै मेरा बेटा कद ब्याह जा। अरे स्याणी, तू भी किसी बात करे है? अपने बड़े बुजुर्ग दो बात कहा करें, ब्याहण रात अर मरण रात कदे टल्या नहीं करे। जिस दिन इस छोरे की ब्याहण रात होगी ना, उस दिन यो छोरा आपे ब्याह जाएगा। या मैं बताऊं के, एक कहण कहण की बात रह रही है इब। मरण रात तो दे टले कोनी, अर ब्याहण रात तो इसी तावली टले सै, 30-30 साल के हांडे छोरे रिश्ता आले भी कोन पड़े। वह आपके लक्षणां सर हांडे हैं। काबल बालक तो है ना, घणा टेम कोन पकड़े, अपना टेम पे ब्याह जा है। या तो सही है, न्यू कहा करे खानदान का बालक तो न्यारा ए हो। हाँ, और रही बात छोरे ने ब्याहण आली, इसने मैं धन ते पहले ब्याह दूंगा। इस बात का तो मन्ने बेरा, जिद्दे मैं करना मैं काढी सै। बंधन तो मन्ने बेरा है। थोड़े दिन काट लेण दे काचे मन्ने, क्यों मुंह बांधा है उसमें? ले, बांधांगे छोरे का तो पाला इब किते न किते। करो। ओ ताऊ, तू तो कर ले ब्याह की तैयारी, अर मैं भी करादा कोनी यार, मैं जाऊँ। ठीक सै, राम राम। अच्छा बेटा। न्यू तू कर ले ब्याह की तैयारी, अर मैं कराऊं कोनी, तेरे बाबू के ल्यावांगे। बता, मैं किसके ल्याके डाटूंगा बन्नो ने? ये बात सही, बाला ही टाबरां ही देख लो तम। बेरा कोनी, बालकां की भी किसी नीत होंदी जावे है। और पहले अपना वाला टेम में तो फिर कूदना पड़ जाए। और 15-16 साल के ब्याह कर दे, चा चढ़ जांदा। और अरे हो जा, पूरे दींग हो जा सै। अंदर भाई पास आगे के पाछा सारा ज्ञान हो जाए। जब बे तो इब इनके देखे छोरे तै न्यू कह ली, रात रा किते न किते सूत बठुआवांगे। छोरा उठ के चल दिया, बे कदे शर्मा तो नहीं गया हो। और अपना टेम, ये क्या शर्माओ थे, शर्माण वाला टेम तो अपना था बावला। बात तो यार हाँ, बतला करते जिद भाज जांदे। हाँ, माँ बाप आ जांदा तो धोरे तो उठ के। चा बनाऊं के? बात तो यार तू मन की कह दी। बात तो तन्ने पहली बार मन की बात कही है। ले चलो। बना लिया भी। दीवा भी ठीक सै। ले फेर जाऊंगा अभी मैं तो खेत कानी, ले पहले चाय पी ले। कित रह गया इब? लिकड़ तो आया चांद। चांद लिकड़न में छुप रहा था। ना के करां, इशारे करे थे, जे तेरा बाबू देख ले, थोड़े जाम तार दे। तू के बात करे था? मेरे ते इशारे छोड़। के बात कर दी मन्ने? बड़ी दूसरी लाइन का तकाजा में है। पर मैं कद कहूँ था? तेरा बाबू के गैल पड़ रहा था मेरे तो। बाबू तो किमे कोनी कहो था, तेरा ही तकाजा लाग रहा था। मैं फद्दू हूँ के फिर? यार, इसी तो कोई बात भी कोनी, मैं तो नाटू था तेरा बाबू आगे। हाँ, वो तो दिखा है किसा नाटनिया है। प्रताप मिस्त्री, अरे ले, फोन ने छोड़ दे। खोल के देख ले, तेरे खातिर ले आया सूं। घणी पटाई ना मारी। जे ना पसंद आ दे दे, वो तेरा बाबू ले उसने दे दूंगा मैं तो। क्यों? अच्छा, ये भी उसके का चक्कर में है। घणा कड़ा मारे तन्ने यार, न्यू ना करया कर तू। मैं छोड़ आऊं तन्ने किसी और धोरे। तेरी सलाह, मैं तो नटता कोनी। ले फिर तेरा गिफ्ट उससे ने दे दिए भी जा। यार गुस्सा क्यों हो है? तेरे खातर लिया हूँ, तू राख इसने। यार मैं एक बात बता, एक तो मेरा बाबू रुपये ले लेता तो गिफ्ट ले आऊँ, और फिर तू नाराज हो जाए है। नाराज होने की बात तो है यार, आप मेरे घर बैठ के और लागे किसी और की बात करना। मन्ने तो किसी की बात ना करी, तेरा बाबू का था तो ले तो दूसरी ले दूँ, और लास्ट में उठ के बैठ के गया था मैं। मैं बताऊँ, एक काम कर ले, तू तो कर ले ब्याह की तैयारी, और मैं करांदा कोनी, बन्नो तेरा बाबू के राख लिए। रहने दो आप, सारी समझूं मैं। तू किमे समझ दे दे कोनी, जे समझे तो तू नू पावे की। चलो और सारी बातां छोड़, पिज्जा खुआ लाओ मन्ने। यार इतनी प्यारी ना बोल, मैं तो आड़े मर जाऊंगा कदी। मरण की तो टाला कर दे, मैं कुकर जीऊंगी, पिज्जा ही खुआ लाओ ना। चल। आजा। बाबू बड़न तो दो ना अपन घरां। तू टेंशन ना ले, बाबू मैं आप देख लूंगा। बाबू, बाबू पायां हाथ ला, आशीर्वाद दे। अरे या कौन सा है? बाबू, ये तेरी बहू है। मेरी बहू? न्यू क्यूकर? अरे कौन सा या? बाबू, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया तने? न्यू क्यूकर ब्याह कर लिया? कुण से गाम की सै, किसकी छोरी सै, के अता पता सै? बाबू, या जसवीर की छोरी है। जसवीर की छोरी? अरे उड़ा तो अपना भाईचारा सै, के बोल रहा तू? बाबू, मैं ठीक बोलूं सूं। अरे के ठीक बोल रहा तू? हैं? अरे छोरी, यो के सुणूं मैं? सही सुणो बाबू, हम एक दूसरे ने पसंद करा थे और हमने शादी कर ली। ए, शर्म आई के माड़ी मोटी तमने? इसमें शर्म की क्या बात है बाबू? और बाबू, हम एक दूसरे के बिना रह कोनी सकते बिन। अरे ओ, बात सुन बेटा, इसने इसका घर नै छोड़। इब्बे गाम घुमाण नै बेरा कोन पाट्या है, अर मेरे लाल मान जा मेरी बात, इसने छोड़ आया कर इब्बे भी टेम से। अर छोरी, जा तेरे घर नै चल जा इब्बे। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मैं घरां किस तरियां जाऊंगी? कोर्ट मैरिज कर ली हमने। ए बेटी, गाम घुमाण में ये सब कोर्ट मैरिज कोन चाल्या करै उरे। बाबू, इन चीजां तो सरकार ए कोनी मानदी, तो आप क्यों मान रहे हो? सरकार मानदी होगी इन बातां नै, हम कोन मानां। म्हारा तो यो भाईचारा ए काम आवैगा उरे, सरकार काम कोनी आवै। बाबू, इब यो काम तो हो गया, अर इब और कोई रास्ता कोनी, तो मैं इसके गेल ए रहूंगी। बाबू, या ठीक कह सै, इब हम दोनों एक साथ रहवांगे। तन्नै मैं बताऊं, इब ताईं तो समझाऊं था प्यार तै, आगी बात समझ में? और लास्ट बार कहूं हूं, माणसां ज्यूं इसनै इनका घरां छोड़ आ। बाबू, चाहे तू एक बार कह, चाहे 100 बार कह, इसके सेती रहूंगा। जब तन्नै तेरा बाप चाहिए है ना, तो इसनै इनका घरां छोड़ आ छोरी। बाबू, तू मानदा क्यों कोनी? मन्नै इस तै ब्याह कर लिया अर इसके बिना मैं कोन रह सकदा इब। अरे हरामखोर, अरे निरभाग औलाद, वो बबलू तेरा धर्म का भाई था, अर वो तेरा ताऊ, तेरे ताई, तेरे ऊपर माँ बाप की ज्यूं हाथ रख्या करदे, अर तन्नै, अरे तन्नै उन्हां की पीठ में छुरा घोंप दिया। इब रास्ता तेरे तै कोन लिकड़ै, रास्ता मैं काढूंगा। चल। किमे इशारा कोनी। अरे, मन्नै के कमी छोड़ी थी मेरी छोरी की परवरिश में रे? अरे इस गाम में अर इस गाम में, इस गुआंढ में मैं कुकर नाड़ ठा के चालूंगा रे? इब के सारा जरा रोई जा, कोए सुणे तेरी। अरे, या पढ़ाई पढ़ा करदी के, या पढ़ाई। बावळे जाओगे, न्यू ना करो। बेटी। वो किधर इस पढ़ाई में। के करण लाग रहे हो तम, आपा संभालो। आप किधर पढ़ाई में, इसी पढ़ाई किसे काम की कोई नहीं। इस पढ़ाई का नाम क्यों लो तम? ये किताब ना पढ़ो तम, ये किताब। अरे रही बात उस छोरे की, जिसनै मैं मेरे बेटे तै भी बढ़ के राख्या करता मैं, उसने यो गुल खिला दिया आज। छड़ा मेरी सुणे, अरे किताबां का कोई दोष कोनी, ये किताब पढ़ के तो कल्पना चावला बणी नै। हाँ। मेरे भी मन में थी, मैं मेरी छोरी नै कल्पना चावला बनाऊंगा, क्या करता। अरे ये किताब पढ़ के मास्टरनी बणे है, डॉक्टरनी बणे है, अर जहाज भी चलावै छोरी। किताबां खोट कोनी, छोरी की सोच का खोट था। हर दूसरे नंबर तेरे में कमी समझूं। हाँ, खोट तो मेरा ही है। 100 मांग्या करदी, 10 ए दिया करदा। हद तै ज्यादा आजादी दे दी, जो कि कोई माँ बाप कोन देता इतना आपकी छोरियां नै। स्याणा, आजादी दे दी, वा तो दे दी। अरे न्यू करो तम, खड़े हो, चलो, हाथ पां जोड़ के नै बुलावांगे, मनावांगे। ना, मनाऊं कोनी। मन्नै न्यू सोच ली, वा मेरी औलाद कोनी। ठीक, जब मेरी औलाद होंदी नै, तो आज वा ओड बड़ा कांड कोनी करे रे। ठीक है। मेरी सुण ले, के मेरा बाळक तै गलती हो गई, बुला लियो उननै। अभी जाके बेरा तो पाड़ ल्यां, खड़े हो तम भी, मेरे कहणे तै खड़े हो। चलो। मन्नै न्यू नहीं बेरा था, मेरी बेटी मन्नै इतना तोड़ जाएगी भीतर तै। तो कहा करे बेटी घणी लड़ानी नहीं चाहिए। साची कहवै थी तू मन्नै, अर मैं तेरी मान ली और ना उन दिन ठीक रहूं। भाई जसवीर, मैं मेरी पगड़ी अर तेरे पायां में धरूं सूं भाई, अर यो दाग लागण तै मन्नै बचा ले, अर बाळकां नै समझा ले, जै क्यूकर मानते हो तो तेरी, मैं तो कती छिक लिया भाई कह के। हाँ, ठीक है भाई, फिर एक बार नै रमन एक बार उनकी शकल तो दिखा दे। अरे वह रे भीतर है। छोरा, लिकड़ आ बाहर। अरे हरामखोर, नीच आदमी, तेरे तै मन्नै या जा बेटा, जा बेटा, डट जा। तू मन्नै छोटा भाई मान्या था। डट जा बेटा। अर तन्नै ये गुल खिलाए मेरे गेल्या। छोड़ दे बाबू मन्नै। डट जा बेटा। इसका काट लेंदे का तो। डट जा बेटा, डट जी करे इसनै मैं काट दूं। डट जा बेटा, छोह ना। मेरे आंखां का ना दिखा। अरे तेरे चाचे ताऊ बैठे तेरे तै बड़े। डट जा बेटा, बैठे हां हम ही इस बात ये का। बैठे बाबू, मेरे पे देख्या ना जांदा यो। छोड़ बेटा। छोड़ दे बेटा। खड़े हो। हाय बेटी, तन्नै थोड़ी सी भी शर्म कोनी आई है? के तन्नै इतनी लाडां तै पाली, पढ़ाई लिखाई, अर तन्नै यो सिला दिया है तेरे माँ बाप का प्यार का। बेटी, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ। इस गाम राम नै बेरा पटै नै, तो उस तै पहलां है ना अपणे घरां चाल। अर इस बात नै बेटी आड़ै की आड़ै दाब दे। बेटी, मैं तेरा ब्याह भी करूंगा। जितने लाड चाह तै मन्नै तू पाली थी ना बेटी, मैं न्यूए धूम धड़ाके तै तेरा ब्याह करूंगा। अरे बेटी, मान जा, मेरी पगड़ी कै दाग लागै है बेटी। बाबू, हाथ तो मैं जोड़ लूंगी, जी लेण दो मन्नै अपनी जिंदगी, कोनी रह सकदी मैं इसके बिना। बेटी, ए ले, या तेरे बाप की है ना चौधर है, अर ले या तेरे पायां में धर दी है। इकै ठोकर मार दे अर चाहे ठा के मेरे सिर पर टेक दे, एक काम को सा भी कर दे बेटी। के कहण लाग रहा बाबू यो? कह दी ना तेरे ते एक बारी, कोनी मानदी मैं इन चीजां नै, क्याहें नै भी। बेटी, मान ले, इब भी इज्जत है ना अपणे घर की घर में है। बेटा, तू भी मान जा अपणे बाबू की बात है। बाबू ना परेशान करो, मैं कोनी मानूं, जाओ आड़े तै और ठा लो इसनै। मैं कोनी मानदी, के पगड़ी अर के ना है। सुण लिया धामी नै, इब जाओ, मन्नै परेशान ना करो तम। हाँ बेटी, इब तो हमें ना ए मानदे, तो हमें थारा ब्याह ही करांगे इब। आजा बेटा, और धूम धड़ाका। हाँ, और जमा मेरी लाडली बेटी का ब्याह करूंगा इब। आजा बेटी, आशीर्वाद ले लो इब। आजा बेटी। हाँ, आ जाओ। तेरा ब्याह ही धूम धड़ाका करांगे बेटे। आजा बेटी, आजा, आजा। ये क्या थारा? कोनी मानना, कोनी मानना। ला दिया बाप कै दाग। आराम तै न्यू समझाई थी, बेटी मान जा, तेरे बाप की इज्जत सै गाम में। मानी कोनी, रह कोन सकदी बाबू। कर दिया ना बेटी ब्याह। माननी क्यां तै कोनी है तन्नै मेरी, मैं तेरी के कमी छोड़ूं था। बाबू। आए मेरा फूल बरगी छोरी थी। हो गया इनका तो ब्याह। अरे बबलू, ब्याह तो हो गया बेटा, मन्नै के कमी छोड़ी थी इसकी। बस बाबू, रोवो ना, कोई ना। इतनी परवरिश करी थी मन्नै बेटा, तन्नै मैं कुछ ना दिया करदा, अर इसनै मैं मेरा कालजा भी काट के दिया करदा। बाबू, एक थी लाडली, सोचा था पढ़ लिख के ना कामयाब होगी, लेकिन कॉलेजां में ये गुल खिले हैं। हाँ बेटा, ठीक है, मन्नै कॉलेज की पढ़ाई करनी तो देख्या ए कोनी। इसके प्यार में, अपनी औलाद के प्यार में इतना आंधा हो गया मैं, मन्नै किमे भी कोनी दिख्या इस तै आगे। बेटी, मैं तो गुड्डिया भूली बाबू तेरे आले में। मेरे बेटे का ब्याह करूंगा, सुथरी सी बहू ल्याऊंगा, पोती पोते होंगे, मैं उन्हें खिलाऊंगा। के के सपने कोन देखे थे बेटा मैं। मेरी बेटा, मेरी बेटी, जो या तमने स्टोरी देख ली, तो मैं मेरी बेटियां तै एक ए प्रार्थना करूंगा, इसा कदम कोई भी ना ठाइयो गाम गुआंढ में। हाँ, रही गाम गुआंढ की बात, माँ बाप की मर्जी के बिना कोई भी ना यो कदम ठाइयो, जो के थामने यो कदम ठाणा पड़े अर माँ बाप की पगड़ी कै कलंक लागे। और रही बात, ये भी उठ के बता देंगे, बता दो भाई। राम राम जी सारां नै। कोई भी बेटी अपनी बाप की पगड़ी कै दाग ना लाइयो, वो समाज में नजर उठा के जीण जोगे कोनी रहंदे। भाइयो, यो आईना थारा ज्यां तै दिखाया है, इस तरह ब्याह कोई भी ना करियो, ना तो न्यू बेटां नै मरणा पड़ेगा और उनका बाबू गैल तो न्यू रोवेगा जिस तरह मैं रोया हूँ अपने बेटे खातर। अब हाँ। जो या होई ना भाई म्हारे सेती, या बिल्कुल सही होई है। हर एक के साथ ऐसा होणे जाने तो इसे काम ए कोनी होवे। और पहले तो माँ बाप सिर पर चढ़ावे टाबरां नै कि ना, म्हारी छोरी कॉलेज में जागी पढ़ण। अरे कॉलेज में जाणा पढ़णा अच्छी बात हो है, लेकिन उनकी देखो भी कि वह कड़े जावै है, किस गैल बैठे है, किस गैल हांडे है। अर इसी भाभी भी ना बणियो भाई, जो इस स्टोरी में साथ दिया है ननद का। भाभी तो क्या, किसी नै भी किसी गलत काम में साथ नहीं देणा चाहिए। अर भाभी तो माँ समान हो है। अर यारी मजारी भी कोई ना करियो भाई, जिस तरह भी इसने करी है। हाँ, रही बात, जुकर मन्नै है ना, मेरी छोरी सर पै बैठाई थी, अर जब मन्नै यो काम का बेरा पिट्या, अक इसनै यो कर दिया, मन्नै तो मेरी ओड़ै ही मार दी। सात पैर भरी राम। राम राम, राम राम ले ले भाई। जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम। राम राम ले ले भाई, पहले। हाँ।